भोजपुरिया समाज जिंदाबाद हो। ये सबके लगत रहे कि अनुपमा यादव शिव कुमार बिक्कू के काहे गनमा नहीं आ रहा बा। सब लोग इंतजार कर रहे बाड़े कि दोनों गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के गाना भक्ति काहे नहीं आ रहा बा। लेकिन शिव कुमार बिक्कू भैया सबके इंतजार खत्म कर देले बाड़े। अभी मजा आएगा ना भिड़ो। और गनमा आ गेल बा। गोड़ लागत बानी कि भैया वो अपने ऑफिशियल चैनल से गनमा गेले बाड़े। लेकिन एकरा में अनुपमा यादव की आवाज ना ही अनुपमा यादव बाड़ी। काहे ना बाड़ी भैया कमेंट करके जरूर बताइए। भैया वो गनमा के लिखले बाड़े सोनू कुमार, जे कि भैया बहुत अच्छा गनमा लिखले बाड़े। एक ही वो गनमा गेले बाड़े बहुत अच्छा मैटर में बा। और प्रभास पांडे म्यूजिक बनेले बाड़े भैया, बहुत अच्छा म्यूजिक भी बा, बहुत अच्छा गाना भी बा। पर एक इंतजार लोगों को खत्म कर देले बाड़े कि हमू शेयर हैं, हमू गरज सकतानी कह के हमू भक्ति गाना ला सकतानी। भैया सब उल्टा सीधा कहते रहे कि भक्ति गाना यही से नहीं खिला रहे बाड़े, कहे कि भक्ति गाना नहीं के चलाता तो भक्ति गाना में कमाई ना होवेला। वही से शिव कुमार बिक्कू अनुपमा यादव गनमा नहीं के गा रहे बाड़े। लेकिन जे दाग लगल बा दगिया का हटा के शिव कुमार बिक्कू गनमा गा दिले बाड़े। ऑफिशियल चैनल से बहुत अच्छा मैटर में गनमा गा दिले बाड़े। और भैया वो हर चीज एकदम एक नंबर परफेक्ट मिली, तनिको से भी गड़बड़ी ना मिली। वीडियो भी HD क्वालिटी के हा। और का पूजा कैले बाड़े, का जोत जलाता बाड़े, हर चीज एकदम परफेक्ट लगी कि 4K वीडियो है। ऐसे वीडियो बनावे के चाहिए, ये को बनावा भैया पर परफेक्ट बनावा जैसे शिव कुमार बिक्कू बनेले बाड़े और अनुपमा यादव रहते भैया दिल तक खुश हो जाते। कमेंट करके जरूर बताइए अब अनुपमा यादव गनमा गई है कि ना गई है भक्ति गाना। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो। ये दोनों का मिलन होई कि ना हो, यह कमेंट करके जरूर बताइए।